देसी होखे चाहे विदेशी, आज कोनो भी भाषा के बीच में भोजपुरी भाषा खातिर विशिष्ट स्थान बाटे, एकर ठेठ पहचान बाटे, आ एकरा प्रति खास सम्मान बाटे। एकरा खातिर तथ्य भी बा, तर्क भी बा। भोजपुरी के साहित्य में जितना अतल गहराई बा, ओकरा शब्दन में भी उतना ही अपार विस्तार बा। एकर सहज अनुमान लगावल जा सकता। एजा हम बादशाह प्रेमी जी के कुछ शब्दन के उधार लेके बतावे के चाहब कि रउरा देखी कि है सिर, है शरीर, एकरा बीच में 2 अंगुरी के जगह, ये 2 अंगुरी के जगह गर्दन खातिर कतना भोजपुरी में शब्द बा। मऊर, मलपट, टेटुआ, गर्दन, गाला, गौर, भफेला, कंठ, नरेटी, नटई, गटई, घाटी, घेटी, घकेला। इहे ना एकरा में अलग अलग भावन के अभिव्यक्त करे खातिर भी शब्दन, एकरा शब्दन में विशिष्ट सामर्थ्य बा। जितनी दर्द होखे खातिर एकरा में कैसन कैसन शब्द बा। गड़ता, बथता, चनकता, टबकता, छेदता, बेधता, करकता, झिनझिनाता, परपराता, छनछनाता, भभाता, अंगरता, ऐठता। तो भैया हल्का में मत लिही। हमनी के नेता चाही चक्रधारी कृष्ण जैसन, जे मारी डाले पपियन के बीनी बीनी गिनी गिनी। माखन के बाटे वाला चाही माखन चोर ऐसन, जे बाटी देबे माखन चोरा के चाहे छीनी छीनी। रहनी में जोगी रहे, बाहर से भोगी रहे, जनता के भलाई सोचे वाला होके रात दिन। आ सुप में हेलावल ऐसन लड़िका तो बहुत मिली है, पाले वाली चाही नु जसोदा ऐसन ही ऋण। ई रचना आदरणीय डॉक्टर राम विचार पांडे जी के रचना कैसन लागल अपना विचार से अवगत कराओ जी। बहुत बहुत धन्यवाद।